रोज़गार न ॾिनो ऐं उन रोज़गार जे हवाले सां असां जेको आहे उन वक़्तु बि एहतजाज कयोसीं ऐं भरपूर एहतजाज कयोसीं ऐं नतीजे में उहे हुननि सां ॻाल्हियूं थियूं जंहिंमें असां मक़ामी माण्हुनि खे रोज़गार ॾिनोसीं। असां पंहिंजे हवाले सां अख़बार में का बि क़िस्म जी ज़ाती हवाले सां का बि अहिड़ी का ख़्वाहिश नथा रखूं। असां उन्हनि वॾेरनि चटी दलाल वॾेरनि वांगुरु न आहियूं जेके राति जे पेट में मंथलियूं वठी पंहिंजो पैसा वठी बब भरे ऐं माण्हुनि ग़रीब माण्हुनि जो रत चुसनि था। असां उहे आहियूं जे अॼु बि पंहिंजे रोज़ी रोटी पंहिंजे घरां खायूं था ऐं अहिड़े क़िस्म जी असां ते कंहिं बि क़िस्म जी तरक़ी पाणे हिकिड़े वर्कर ते बि अहिड़े क़िस्म जो इल्ज़ाम आहे। उनको पता हलियो त एंगरो में हिते हिननि जी डिस्काउंट 2 जो कमु हलियो प्लान जो ऐं उते डिस्काउंट वरी साॻी बदमाशी कई उते बि असां तरक़ी पार्टी उन दौर में जेके असांजी क़यादत हुई ज़िले जी क़यादत हुई जाम साहिब जी क़यादत में असां जेको आहे भरपूर एहतजाज थियो ऐं नतीजनि उन मकामी माण्हुनि खे पंहिंजो हक़ मिलियो। अॼु जॾहिं दाद लिकारी ही मेगा प्रोजेक्ट आहे दाद लिकारी सोन हुअणु खपे। दाद लिकारी इलाइक़े में हर माण्हू हर घर में माना ईअं सम्झो त माना ख़ुशहाली जी ख़ुशबू हुजे। नतीजो इहो त असांजे माण्हुनि वटि न रोज़गार आहे ऐं अॼु बि असांजा माण्हू काठियुनि ते बाहियूं ॿारनि था। अॼु बि असांजो माण्हू जेको आहे पीअण जो पाणी हिकिड़ो ज़हरीलो पीअनि था ऐं ख़ुदकशियूं माना ईअं सम्झो असां ख़ुदकशियूं करणु वञूं था पिया। हाणे छा असांजे मुक़दर में ख़ुदकशियूं आहिनि? छा असांजे मुक़दर में इहे नाजाइज़ूं आहिनि? ही नालाइक वॾेरा जेके राति जो जेके उन्हनि जूं अयाशियुनि लाइ सभु बंदोबस्तु था कनि ऐं हर क़िस्म जी उन्हनि खे सहूलियतूं मुहैया था कनि ऐं हिते सुबुह जो वरी असांजी अॻो माना बदमाश दादागीरी थी असांजे अचनि था। असां अहिड़ी बदमाशी दादागीरी जी मज़म्मत था कयूं। तरक़ी पसंद पार्टी ही ऐलान थी करे वाज़े ऐलान थी करे त असां चाहियूं था त मक़ामी माण्हुनि खे रोज़गार ॾिनो वञे मक़ामी माण्हुनि खे पंहिंजो हक़ ॾिनो वञे। ही जेके बि असांजा टेक्निकल माण्हू आहिनि ही अॻे चवंदा हुआ त सही सिंध के लोग जो नॉन टेक्निकल है। मां दवा सां चवां थो त असांजो हिते माण्हू टेक्निकल माण्हू एतिरो आहे जो असांजो हज़ारे माण्हू हिन वक़्तु बि ॿाहिरिनि मुल्कनि में शिटाउन कमाइण वञे थो। ॿार जेकॾहिं असांखे हिते रोज़गार मिले त कहिड़ी ज़रूरत आहे असांजो माण्हू पंहिंजे ॿारनि बचनि घर वारनि खां अलॻि थी शिटाउन करे ॿी जाइ ते रोज़ी वञे। अॼु जॾहिं आयासीं त दाद लिकारी जो रोड रस्ता ऐं हिन पसगिरदा जेके रस्ता आहिनि ॾिसी ॾाढी ख़ुशी ॾाढो ॾुख थियो। ही रोड उन्हनि पंहिंजी अयाशी लाइ ठाहिया आहिनि जेके ठहिया पिया आहिनि ही उन्हनि जी जिते जिते कैम्प नथा थियनि। इहो हिकिड़ो मिसाल ॾियनि त जेको असां हिन खां अहिड़ो अमली कमु कयो आहे। हिननि जेके अमली कमु कया आहिनि जेके बि असांजा जेके मुख़्तलिफ़ कंपनियुनि जा उहिदेदार आहिनि लीडर आहिनि या उन्हनि जा जेको सरकर्दा आहिनि उन्हनि खे राति पेट में जेको बैग ॾेई था अचनि उहे चुप करे था। नतीजो त असांजो माण्हू बेयारो मददगार आहे ईअं जेको ज़हरीलो पाणी पी करे मरी ऐं तड़पी मरी थो वञे। नंढा नंढा जेके वॾेरा आहिनि जन जे मफ़ादनि ख़ातिर राति उन्हनि सां गॾु आहिनि जेके नाक हणी मंथलियूं था वठनि। तव्हां ख़बर कोन्हे नाक हणनि था केरु थोरे नाक हणे? हा नाक हणी जेकॾहिं हिकु लोडर को खणी मंथली था वठनि। इहे नाका केरु थोरे ॿुधी नथा मरनि आराम खाइण सां जो तव्हां ग़रीब माण्हुनि जो रोज़गार था कयो। इहे केरु तव्हां उन्हनि खे छो कयो? तव्हां साफ़ी हक़ सच अलमबरदार हो। अॼु जो सोशल मीडिया जे दौर केरु कंहिंखे हथु लाए थो? केरु कंहिंजो कुझु नथो बिगाड़े सघे। ज़िंदगी अलाह ताला जी ॾिनी आहे ऐं उहो ई वठंदो। बाक़ी इन्हनि जे वस में कोन्हे। ही पाण बुज़दिल भाड़ आहिनि गीदी आहिनि इन्हनि में दम ई कोन्हे। तव्हां हिकु दफ़ो इन्हनि ते जेको प्रेशर विझो त इन्हनि जी तव्हांजी तहरीक जेका असां सां ॻाल्हियूं न कंदा असांजे माण्हुनि जो मसइलो हल न कंदा इनशा ताला असांजी अॼु शुरूआति कई आहे ऐं असां तव्हांखे सुभाणे हिन परी जी दावत था ॾियूं त 25 डिसंबर ते अक़ाइद इनकलाब असांजी पार्टी सरवान मोहतरम डॉक्टर कादिर बख्शी साहिब जी सालगिरह आहे ॾेहकी में जाम हाउस ते। तव्हां दोस्तनि खे बि दावत ॾियां थो इन तवसील सां त उते असांजी अचो ऐं इनशा ताला जाम साहिब जी अॻवानी में असां मीटिंग करे ऐं मुस्तक़िल हिकिड़ो लाहियो। जेकॾहिं अॼु ॻाल्हियुनि लाइ आया कंहिं बि मक़सदु आया त ठीकु आहे न त असां अहिड़ो एहतजाज कंदासीं हिते बि कंदासीं ऐं यकीनन असां हिननि जेके गाॾियूं ॿेड़की अचनि था हिननि जा त नाका हिते आहिनि पर असांजो वॾी जेको हूंदी हिते जिते हिननि जूं गाॾियूं इन थींदियूं आहिनि असां उन्हनि खे उते बीहारे कंदासीं।